आपणो नायक साहेब। हाव। काई कोनी किदो। सारी काई आपणे सर। हाव नी। आपण तो कोणी? आखी आंधळे। हाव नी। अन आपणो हात असतान। हाव। धुंडो हेतो। हाव। कान असतान। हाव। बेरे हेते। देख, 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 देख। तो पछ। हाव नी। तो आपणेन मार्ग बतायेवाळो। हाव। नाईक साहेब। हाव नी। अब आपण काचा भाषेवा भाया अजल वेन आयो। हाव। सुकी नदीन धार वेर आयो। पाना फुटगो। हाव। अन सुके ढाळेन पान फुटे भाई हारो बनायो ना। हरो भरो बणा नाको। हाव नी। तो उजी। हा। तो आपणेन ये हनु काई फक्कड काई घडगो आपणेती। हाव। तो कोई बात है की सेवा भाया। हाव। पण नायक साहेब आयो। हाव नी। जना तो खोळी समाजेन शाळा काढो। देख, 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 समाजेन शाळा काढो, पेट भरून बाटी मळरी, हे तो उरे पायनेती। नायक साहेब आशीर्वादेती। हाव नी। पछ, हाव। शाळा काढो, जंगलेन लदणी लादेवाळे गोरमाटी। हाव नी। तो पछ आपणो समाज, हाव। शाळा शिको। हाव। तो ऊ जकोणी न शिकतान। हाव नी। तो वन आंगेवाळे जर जकोणी बोला। हाव। तो काई बोलाचे, इंग्रजी भाषा, शिक्षणेर भाषा कळी काई? हा नी, कोनी कळी। कान हेताणी बेरे। बेरे। आखी हेन आंधळे। पण आखी हेन आंधळे केर मतलब। हाव नी। कि वो अक्षर पहिले दिखाय कोनी। हाव नी। पण वन के दिने आखी हेताणी आंधळे। आंधळे। अन हात असतान। हाव। काई के दिने? हा। धुंडो। धुंडो। कहा कि हात असतान धुंडो की लेखणी लखतू कोनी। आयो करतानी धुंडो के। धुंडो के लागे। हाव। नाईक साहेब आयो। हाव नी। जो जना आखीती दिखाय लागो, हाव। कानेती आत आय लागो, वा, वा। मुंडेती वस्तू आय लागो, हाव नी। अन हातेती लखतू आय लागो। करतानी के अर्थ? हा। नायकेरे बिना ना साहेबेनी ज्ञानी रे, साहेबेरे बिना। नायकेरे बिना ना साहेबेनी ज्ञानी रे, साहेबेरे बिना। हा, भजनी मंडळ सामती 51 रुपया हे मिळायचं। वा, वा, वा। म्हणून तो कोणी अत्यंत आभारी छ। येर साल मारा तेरो मुख्यमंत्री। येर साल मारा तेरो मुख्यमंत्री हुयो रे। या भजनेबद्दल, तहाकी नाईक साहेबेर लेंगीबद्दल, अर्जुन बंजारा टीव्ही। चॅनल। हा, ये बंजारा चॅनल। ये भाई सामती, अर्जुन भिया सामती, यूट्यूबेरो मालक। 51 रुपया दे हे मायाचं। धन्यवाद सर, धन्यवाद सर। आपण या बंद करता।